साहब, मुझे छुट्टी दे दो, मेरी घरवाली सोमवती पतिव्रता औरत है। उस समय की बात है, एक समय ऐसा भी था हमारे हिंदुस्तान में, अगर धणी मर जाता था, उसकी पत्नी जीते जी आग में बैठ के सती हो जाया करती थी। सज्जनो, कहता है चाप सिंह, महाराज छुट्टी दे दे, 6 महीने का वादा करके आया हूं अपनी घरवाली ते, अगर नहीं गया तो बेचारी न्यू समझेगी कि मैं शहीद हो गया और मेरी घरवाली सोमवती बिना बात ही उसको सती होना पड़ जाएगा। राजा छुट्टी मंजूर करने लगा। शेर खान पठान एकदम तै खड़ा हुआ। क्या कहता है शेर खान और क्या कहता है चाप सिंह, आइए। चाप सिंह। कहिए शेर खान भाई। आप कहते हो कि आपकी घरवाली पतिव्रता औरत है। बिल्कुल, 16 आने पतिव्रता है। मैं दावे के साथ ये कह सकता हूं, तेरी घरवाली पतिव्रता औरत नहीं है। ले कर ले बात। हाँ। तू कौन, मैं खामखा। अरे तन्ने के पता उसके बारे में? अरे हिंदुओं में तो पतिव्रता औरत होती है। ए शेर खान, जबान को लगाम दे। अगर एक शब्द भी आगे बोला तो तेरी गर्दन कलम कर दूंगा। साची बात कही और साची बात इसी लगे जणु आंख में आंगली दे दी हो। क्या तू साबित कर सकता है? कर सकता हूँ। कर साबित। सुन ले मेरी बात। बता। भाई कौन कहे हिंदू के घर में अरे हो से सती लुगाई। न्यू बोल्या, मुंह के राख लगाम शेर खां, ना तो कर दूंगा इब लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खां, कर दूंगा यहीं लड़ाई। भाई कौन कहे हिंदू के घर में हो से सती लुगाई। अरे मुंह के राख लगाम शेर खां, ना तो कर दूंगा यहीं लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खां, कर दूंगा यहीं लड़ाई। मैंने पहले भी कहा, जहां तक रागनी गाई और बजाई जाती है, जहां तक रागनी सुनी जाती है, जहां तक हिंदी भाषा और आलू की सब्जी का सवाल है, मैं खुले दिल से कहता हूं, रिकॉर्डिंग भी हो रही है। मुंडावर में इस तहसील के लोग वास्तव में सुनना जानते हैं। कलाकार को 10-20 हजार रुपया कम मिल जाए कमेटी की तरफ से, मंजूर कर लेगा। बढ़िया सुनने वाले हो, गाने वाले का भी पेटा भरे, सुननिया का पेटा भरे, और चाहे लाख रुपए मिल जाए और सुनने वाले एलबीडब्ल्यू आउट हो तो गानिया का पेटा नहीं भरा करता। रागनी हो रही है चाप सिंह और शेर खान की। निवेदन करूंगा, हमें पता लगे कि आपकी समझ में आ रहा, नहीं आ रहा। जिसकी बात में दम लागे, सुनने के बाद ताली बजाओगे। धन्यवाद। थारे ढोल की पोल खोल दूं मैं, थारे ढोल की पोल खोल दूं, आज मैं चुप का नहीं रहूं। हम थारे ते, हम थारे ते, ओ मुल्ला जी, हम थारे ते सब ढाला बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। और रावण के घर रह के सीता। सीता माता पे उंगली उठा रहा है? बिल्कुल उठाऊंगा। तो जवाब भी सुन लेना। भाई रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। जब हुई परीक्षा अग्नि की वो सफल हुई, तन्ने बता दूं। हुई परीक्षा अग्नि की वो सफल हुई, तन्ने बता दूं। भाई पिंगला आली बात तन्ने, हाय पिंगला आली बात तन्ने, और सुनी नहीं अन्यायी। ये बाबा भरतरी के नाम तै भी जाणा जा जिला। दोबारा बोल, बताऊंगा। भाई पिंगला आली बात तन्ने, हाय सुनी नहीं अन्यायी। मत चौराहे पे गड़वा दी, अरे वा बदजात लुगाई। चौराहे पे गड़वा दी थी, वा बदजात लुगाई। शेर खान ने कहा कि मेरी पत्नी सोमवती चरित्रहीन है, वा तो बात करे कोन्या, और कदे पिंगला की बात ठा, कदे किसी ढंग की बात बता। ढंग की बात बताऊंगा, पहले तुझे सारी सारी बेइज्जती करूंगा, तेरे धर्म के बारे में भी तेरी बेइज्जती करूंगा। जो इंसान धर्म को लेके हाँ। लड़ाई लड़े, दुनिया में उससे बड़ा नीच आदमी कोई हो नहीं सकता। नीच नहीं, बिल्कुल ठोक के जवाब दूंगा तन्ने। आजा, ठोक के ले फिर तो। अच्छा, आजा। सुन ले मेरी बात। भाई मंदिर में तम पत्थर पूजो, मंदिर में तम पत्थर पूजो, उसने खुदा जान के। अगर 5% की छूट दो तो ठोक के जवाब दूं। मंदिर में तम पत्थर पूजो। सारी माता बहनें सुन लो, आज बाबा साहब की मूर्ति लगी है, ये मुल्ला जी न्यू कह तम इन्हें पत्थर मान के पूजो, जवाब दूंगा बढ़िया, तैयार रहना। हाँ। भाई मंदिर में तम पत्थर पूजो, उसने खुदा जान के। ये रुक्के दे दे, रुक्के दे दे बांग लगावे, बहरा उसे जान के। रुक्के दे दे बांग लगावे, बहरा उसे जान के। तम नदियों ने भी मात समझ के, तम नदियों ने भी मात समझ के, जल पियो बिना छान के। ये खंबे में मक्का मदीना जाते हैं हज यात्रा को, आपां हाथ जोड़ेंगे, ये न्यू भी कर ल्यो, पर वहां जाके के करे? उड़े खंबे में बाटे मारो, मक्के में तान तान के। खंबे में बाटे मारो, मक्के में तान तान के। कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई पूजे देवी माई। हाय, हाय। तुम जीवों की हत्या करते, हलाल करे हलाल। म्हारा हिंदू भाई अगर नॉनवेज खाओ, झटके तै खा ले है। देख कितना दर्द समझता है उसका भी। अरे ये थोड़ी सी छुरी मार के जब तक तड़प तड़प के नहीं मरेगा, अरे यो सै यो। जायका ही उसमें आवे है। जायका? हाँ। अरे कोई तेरा जायका ले ले तो तेरे पेट में मार दूं मैं। ये जीवों की हत्या करते, पल्ले थारे बुराई। हम जीवों की हत्या करते, पल्ले सै थारे बुराई। ला, ला, ला। ओ, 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 आ। शेर खान। हाँ। किमे और बात कर। अब के इसी बात करूंगा, तेरी गर्दन नीची हो जाएगी। अब के इसी करूंगा, न्यू हो जाएगी, वो हो जाएगी। ढंग की बात बोल। ढंग की? तेरी औकात भी नहीं है मेरे सामने खड़े होने की भी। अच्छा। और मेरे तै बहस कर रहा है तू। तुम हिंदुओं की औकात ही क्या है? मुल्लाओं की औकात है। म्हारा राज है, म्हारी औकात है। देख, औकात बताऊं। हाँ। फैसला करना जी। मैं तो अकबर की सेना का सेनापति हूँ। सेनापति मैं भी हूँ। हाँ, मैं तो अपनी ताकत दिमाग से हूँ। मैं भी ताकत दिमाग से हूँ। ना, ना। तो? इसने छह बेबे ब्याह रखी अकबर तै। जा किसी और के ब्याह दे, वो भी तन्ने बना देगा सेनापति। बहुत उल्टा सीधा बोल रहा है तू। सच्ची बात है। अब साची मैं कहूंगा और तू सुन। बता। तम करो गुलामी बीरां की, ए गुलाम, औरतों के गुलाम हो तुम। क्यूकर? थारी लुगाई न्यू कह दे जी, मेरे सूट पे प्रेस कर दो, मेरा सर दर्द हो रहा है, सिर दबा दो, पैर दबा दो, हाथ दबा दो, इसे भुंडे भुंडे काम करो तुम। अरे म्हारी लुगाई हम किमी में दबाओ, तेरे के जोर पड़े है? अरे ये काम मर्दों के नहीं होते। नहीं, वो धर्म पत्नी है। अच्छा। अपना घर छोड़ के म्हारे घर में आई है। आधे अंग की साझी है। आधे अंग की साझी है, लक्ष्मी है वा। बिल्कुल। अरे लुगाई तो लठ के तले की अच्छी रहवे, पागल आदमी। लुगाई लठ के तले बढ़िया रहे। हाँ। छम्मा, के कहे यो? हाँ, जो लगातार लठ देता रहता ना, तो आज तू भी ठीक रहता। तेरी छाती पे पैर धरे, भूल गया वो। परसों ही फोन करी के घरवाली। हाँ, वैसे खामखा। छाती पे पैर धर रखा। हाँ। ने बोला, "गुरुजी बचाइए।" छाती पे पा धर लिया। अर वा घरवाली न्यू बोली कि हाँ। गुरुजी, इब तक गलती होगी, के करूं मैं? इनकी न्यू कह दे, माता आ रही थी। तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। लक्ष्मी रूप, लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। भाई मुंह खोले थारी बीर फिरे से, मुंह खोले थारी बीर फिरे से, जिनके जात जमात नहीं। थारी बीर की ढाला हम बीर की कर हवालात नहीं। अरे थारी बीर की ढाला हम बीर की कर हवालात नहीं। तम पत्थर ने भी हीरा समझो, तम पत्थर ने भी हीरा समझो। कीड़ी पहाड़ चढ़ाई। नहीं हंसनी कंकर खावे, मत ना कर बुराई। नहीं हंसनी कंकर खावे, मत ना कर बुराई। ये बातें तो हो रही थी। अब ये किस्सा यहां से शुरू होता है, इतिहास। शेर खान, आजा। आ गया। बोल, क्या कहना चाहता है? तू अपनी घरवाली को पतिव्रता औरत बताता है, उससे गिरी हुई औरत तो कोई है ही नहीं। गा के बताऊं? तेरे घर में ना पतिव्रता औरत, तेरे घर में ना पतिव्रता औरत, सारा भरम तोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़े, ना तो मुंह ने तेरे फोड़ दूंगा। मत आगे अल्फाज निकाले, ना मुंह ने तेरे फोड़ दूंगा। सुन, बहुत तेज लगा है, बता रूं। इब पिटेगा तू। भाई तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। शर्त लगा ले। लगा ले। शर्त लगा रहा हूं, अगर तू मेरी पत्नी को चरित्रहीन साबित कर देगा, हाँ। तो चाप सिंह खुशी खुशी फांसी पर चढ़ जाएगा। अगर मैं ये बात साबित नहीं कर पाया, तो ये शेर खान पठान फांसी झूल जाएगा। जोरदार आशीर्वाद दो एक बार। आजा। भाई तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। शर्त लगा ले, एक, दो, तीन। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। भाई जान जान की बाजी ला ले, भाई जान जान की बाजी ला ले, क्यों तने देर लगाई? गुरु करमपाल कहे सबके बस की ना करनी हो कविताई। गुरु करमपाल कहे सबके बस की ना करनी हो कविताई। भाई कौन कहे हिंदू के घर में हो सै सती लुगाई। मैं राख लगाम शेर का, कर दूंगा यही लड़ाई। मुंह पे राख लगाम शेर का, कर दूंगा यही लड़ाई। एक कलाजान नाम की वेश्या थी, उसके पास जाता है और जाके न्यू बोल्या कि दूती, न्यू न्यू मेरा काम है, कोई सबूत ला के दे दे, मेरी जान बच जाएगी। वा दूती भेष बदल के सोमवती के महल में चली गई और सोमवती ते पटका और कटार मांग लाई। और बेईमान दूती ने 3 दिन रही धोखे ते, सोमवती को नुहाण लगी तो सोमवती की बाईं जांघ पे तिल का निशान था, वो तिल का निशान देख लिया। वापस आ गई और शेर खान को पटका कटार दे दिए, वो तिल का निशान बता दिया। ज्यूकर भूखे ने रोटी मिल जा, कंगले ने धन माया। शेर खान को मिली पटका कटार, ऊकी आनंद होगी काया। शेर खान निकला, मन में विचार आया कहीं दूती भेद ना खोल दे। खंजर लिया और दूती को खंजर मार के वापस आ जाता है आगरा। पटका कटार पेश करे गए। शेर खान ने पटका कटार दिए तो चाप सिंह ने बोल्या, महाराज, लागे तो ये मेरे है, लेकिन ये बेईमान किते तै खरीद के और मेरा नाम लिखवा के ले आया हो। सभा के दरमियान जोर के हंसा शेर खान, बोला, रै मन्ने पता था तू नाटेगा, ले ये पटका कटार छोड़, ऐसी निशानी बताता हूं जिसे तू जानता है, मैं जानता हूं, तेरी घरवाली जानती है, या सोमवती की माँ जानती होगी। और देख, बता, तेरी घरवाली पतिव्रता औरत है, हैं? अरे तेरी सोमवती पतिव्रता कहिए, जरा इतना तो बता दे, उसकी जांघ पे तिल का निशान है या नहीं? लोगो, तिल का सोणा निशान, झड़गी चेहरे की लाली, कदर रजपूतां की घटी, कदर हिंदुआं की घटी। आंख्यां में पाणी आ गया, गोडे टेक के बैठ गया चाप सिंह। बोला, महाराज, बंद कर ले इसकी जबान, यो जीत गया और मैं हार गया। शर्त के मुताबिक चाप सिंह को फांसी तोड़ी जाएगी। आखिरी इच्छा पूछी, आखिरी इच्छा में कहता है चाप सिंह, महाराज, मरणे तै पहले एक बार मेरी मातृभूमि, वीरों की भूमि राजस्थान, और राजस्थान में बूंदी, मेरा जिला बूंदी, एक बार उस मिट्टी को माथे तै चुचकारना चाहता हूं। गल में तोक, हाथ तकड़ी, पायां बेड़ी, पकड़ के जल्लाद बूंदीगढ़ में ले आए। अर लोगो, उधर सोमवती को पता चला कि तेरा पति आ गया है। आरती का थाल सजाया, लाल लाल रंग की साड़ी पहरी, 16 सिंगार करया और अपने महल तै आरती का थाल लेकर ज्यों ही लिकड़ी, सामी तै वो आवे है चाप सिंह। दोनुआं के सवाल जवाब हुए, दोनों की आंखों में आंसू है। अरे चाप सिंह तो न्यू रोवे, देख इस पापण के कारण मेरी नाक कट गई और कल मैं मारा जाऊंगा। और सोमवती न्यू रो, सत्यानाशी कितने दिन में आया है। दोनों के सवाल जवाब हुए, आइए सुनो। मेरे महलों में या कौन खड़ी बदकार है? आज से 6 महीने पहले मेरी सोमवती रहा करती थी, ये पता नहीं कौन आ गई। पिया जी, आपके सामने आपकी पत्नी वही सोमवती खड़ी है। शायद आपको पिया जी दिखाई नहीं दे रही, आपके जरूर पिया जी किसी ने कान भर रखे हैं। पिया जी, पिया जी, पिया जी, अरे कौन पिया, किसका पिया? मेरे पिया। ना, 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 तेरे कोई पिया थोड़ी होंगे, तेरे तो मियाँ जी होंगे। मियाँ जी? हाँ। क्यों? हर क्यों का जवाब नहीं होता, हर हुस्न लाजवाब नहीं होता। यूं तो भंवरा खिलता है कली कली पर, हो सकता है हर मियाँ पे शबाब नहीं होता। पिया जी, कैसी बातें कर रहे हैं आप? तो सेनापति होके और ये शेर शायरी। इतने दिनों के बाद आए हैं, आप अपनी पत्नी से बातें कीजिए, अंदर चलिए पिया जी, आपका स्वागत है आपके इस महल में। ये महल मेरे पिता का महल है, राजा जसवंत सिंह का महल है। जी बिल्कुल। लेकिन ये महल अब किसी वेश्या के कोठे से बढ़के। पिया जी, आप ये क्या कह रहे हैं? आप अपनी पत्नी को वेश्या कह रहे हैं? अपने लत्ते ठा और इस वेश्यालय को दोबारा मंदिर बनाने के लिए तुझे बाहर करना होगा। बाहर निकल मेरे महल से। नहीं। ठोकर मार के बाहर काढूंगा। मेरी गलती बताइए पहले। मेरे महलां में। अरे या कौन खड़ी बदकार है? बदकार? अरे मतना ठोकर मार। अच्छा, लाड करूं तेरे। मतना ठोकर मार। मतना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मतना ठोकर मार। मतना ठोकर मार। अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मेरी सोमवती, पता कैसी थी? कैसी? सोमवती थी नार सती, मेरी सोमवती थी नार सती। अरे तू पापण कलिहारी रे। तू सहम करे से बहम पिया या तेरी प्राण प्यारी रे। तू तो शेर खान पे मेहरबान, शेर खान पे मेहरबान। शेर खान। तूने उसते जोड़ी यारी रे। एक पतिव्रता, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। कलिहारी। अच्छा। ओ छलियारी, नहीं। मन्ने नहीं तेरा एतबार है। कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। अरे मतना ठोकर मार। मतना ठोकर मार। मतना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? अरे पापण, तेरा सारा भेद खुल गया। कैसा भेद? क्या गलती करी मैंने? ओ सोमवती बेईमान। बेईमान? अरे बेईमान, तेरा आशिक मैं कोन्या, वो शेर खान। शेर खान? अरे धरती में गड़ गया, धरती में गड़ गया, जब सुना वो तिल का निशान। अरे साच बता, वो तेरे धोरे कै दिन डट गया? ये फूटे मुंह ते बोल, तेरा बदनामी का ढोल दुनिया में पिट गया, दुनिया में पिट गया। कैसा ढोल पिया जी, कैसी बदनामी? और ये क्या कह रहे हैं आप, शेर खान? ये कौन है शेर खान? तू बता कौन है? अरे मैं तो ये भी नहीं जानती पिया जी कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज। ना, ना, ना खाण की ना पीण की, पर मेरी सासू का चीज जरूर सै भाई के मिले। म्हारा तो नाश कर गया। कौन है पिया जी? मैं नहीं जानती किसी भी शेर खान को। मैं आपसे अब भी कह रही हूँ और लास्ट तक कहती रहूंगी कि मैं किसी भी शेर खान को नहीं जानती, नहीं जानती, नहीं जानती। तू ते वेश्या आला पेशा करती, वेश्या आला पेशा करती। अरे देसां की बदकार घणी। के पतिव्रता के, पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों करता लाचार घणी। पाजी ने जीती बाजी। पाजी? पाजी ने जीती बाजी, हम रजपूतां की हार बणी। कि सारा भेद खोल के कहते, क्यों करता तकरार घणी। मेरे सारा भेद खोल के कहते, क्यों करता एतबार घणी। शर्म आती है भेद खोलने में, बोलण में भी शर्म आती है। कैसी शर्म? तू तो कर्म कर रही है। पिया जी, आप मुझे एक बार बताइए तो सही, ऐसी मैंने कौन सी गलती कर दी जो आप मुझे बताने में भी शर्म आ रहे हैं? भेद खोल लूं? जी। खोल लूं? हाँ। बस सज्जनों, आप बताना। अरे किसी औरत का धणी परदेश में गया हो, नौकरी करता हो, बाहर रहता हो, और वा औरत अपने पति के गैल ने पीछे ने सूट में सितारे, आए हाय, लिपस्टिक, बिंदी लगा के गाम में हांडे, आरते का थाल, के मामला गड़बड़ नहीं हुई? तन्ने के बता मैं आऊं था? अरे पिया जी, मुझे तो आपके आने की किसी ने खबर दी थी। रहण दे। इसलिए मैंने 16 सिंगार आपके लिए किया था। अरे रहण दे, कोई और कस्टमर आता होगा। फिर बणी ठणी रे, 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 फिर बणी ठणी। तन्ने किस पे, तन्ने किस पे करया सिंगार है? फिर बणी ठणी, किस पे करया सिंगार है? अरे मतना ठोकर मारी। मतना ठोकर मार। अरे मतना ठोकर मार पिया तेरी कार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? तेरे महलों में कौन खड़ी बदकार है? न्यू कह देती, जहर खा के मर जा, मैं मर भी जाता। पिया जी। अरे पापण, कुण से जन्म का बदला लिया? कैसा बदला पिया जी, कैसी बात कर रहे हैं आप? कि जीती हूँ आपका नाम लेकर मरने पर ही अंजाम होगा, कि जीती हूँ आपका नाम लेकर मरने पर ही अंजाम होगा, और उठा के कफन मेरा देखना पिया जी, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा। होठां पे राखी म्हारा नाम तो, और किते तो दूसरा की मोहर लागती डोले है। होठां पे मेरा, मैं क्या करूं? अरे मैं तो मर गया जब भी नाम रहेगा मेरा। क्यों पापण का धणी था। अरे नाश करण ने आण बड़ी रजपूतां के घर में, नाश करण ने आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में। और किमी कसर रहेगी तो आ, आ, दो जूत मार मेरे सर में। कैसी बात कर रहे हैं आप? तेरे सारा भेद खुल गया। क्यों बढ़िया? कैसा भेद? कौन सा भेद? मुझे तो पता भी नहीं। क्यों बढ़िया बन रही है तू? सारा खुल गया भेद। मैं कहाँ बढ़िया बन रही हूँ? तू मुझे घटिया बना दे, लेकिन बता तो सही मेरे फूफा, हुआ के? तले फिर भुआ सुन, नहीं जानती शेर खान को? मैं शेर खान को नहीं जानती, नहीं जानती, नहीं जानती। पटका के टार ले मेरी, मैं तन्ने दे के गया था, मैं मान जाऊंगा तू सच्ची। ले, भीतर जा। के पप पप कर रहे है? अकली बन गई। पिया जी। हाँ। पटका कटार तो नहीं है? कि अमरूद लेके खा लिए उनके? नहीं जी। फिर? आपकी बुआ जी आई थी। ले भाई, अब बुआ फिर आ गई। अरे मैं तो न्यू, मेरे तो न्यू दिक्कत हो, सुसरी पैदा कद हुई है, मेरे तो बुआ ही कोन्या। अरे नहीं, वो तो आपकी बुआ बता रही थी और कह रही थी कि मेरे घर में शादी है और ये मुझे दोनों चीज चाहिए, पटका और कटार, और मेरे से मांग करके ले गई। कितनी झूठी है। क्यों? मेरी बुआ आई। आपकी बुआ? ओ। आपकी जैसी शक्ल की थी। हाँ। नाक भी इतनी चौड़ी थी। बाल भी से होंगे। हाँ। अरे पापण झूठी, मेरी बुआ क्यों साफ साफ न्यू कोनी कहती, वो तेरा फूफा शेर खान आया था। मार दिया जाए या छोड़ दिया जाए, अरे बोल तेरे सांड का सुलूक किया जाए। ओ, बोल तेरे सांड का सुलूक किया जाए। मान दिया जाए या सहन किया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। कह बेगराज, कह बेगराज मेरी लुटी लाज, इब जान तलक भी जावेगी। कि सोमती, हे रे सोमती, सत के बल ते फांसी तेरी हाँ करावेगी। कैलाश चंद कल दरबारा में ये दुनिया हंसी उड़ावेगी। अरे वो शहनशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। ओ शहनशाह राजी हो जा जब छम्मा गाना गावेगी। यो तो राजी हो सके छम्मा पे ताऊ। इन्हें न्यू नहीं पता रागणी कौन सी चल रही है। बताओ, कम से कम 10 साल मेरी उम्र तेरे लाग जा। कह अमित चौधरी, हे रे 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 रे, अमित चौधरी। और झूठा यो संसार है। कह अमित चौधरी, झूठा यो संसार है। मत बार। मत ना ठोकर मार पिया तेरी नार है। ओ, महलों में कौन खड़ी बदकार है? अरे महलों में कौन खड़ी बदकार है? कॉमेडी हो रही है। हम तेरी शक्ल देखना चाहते हैं। नहीं महाराज, ये नकाब नहीं उठ सकता। हटाओ। नहीं महाराज। तो ठीक है, हम आपको 5000 सोने की असरफी देंगे अगर नकाब हटाओगी तो। कितनी? 5000। महाराज, आप पाँच क्या, आप मुझे 50,000 भी देंगे जब भी नहीं हटेगा। 1 लाख। नहीं चाहिए महाराज। 2 लाख। नहीं चाहिए। तीन। नहीं चाहिए महाराज। चार, पाँच। नकाब के इतने दे रहे हो? आगे क्या करूँगा? हाँ। तू पीछे हट, साला दोगली बात बोलता है। इधर आ। जी। आखिर तुझे क्या चाहिए? महाराज, अगर आप मुझे कुछ देना ही चाहते हैं तो मैं आपसे सिर्फ एक वचन मांगती हूँ, आप मुझे एक वचन दीजिए और उसके बाद नकाब हट जाएगा? नहीं, हाँ, हट जाएगा बिल्कुल। तो ठीक है, ले वचन। एक, दो। रुक जाओ। क्यों दे रहे हो? नटकंजरा का काम हमने करना पड़ेगा, राजपाट मांग लिए तो। नहीं, ये ले, तीन। ठीक है महाराज। अगर तुझे कुछ चाहिए, मांग ले। जी। लेकिन नकाब हटाना होगा। बिल्कुल हटाऊंगी महाराज, लेकिन पहले आप सुनिए मुझे आपसे क्या चाहिए। आ जा। तो सुनिए। बहुत अच्छे। हाँ। हटा दे जरा। नहीं महाराज। वचन दे दिया? जी। इब राजी होके मांग लिए, अरे कोई बढ़िया सा नजराना। तो सुनिए महाराज। हाँ। मुझे आपसे क्या चाहिए? बताइए। ओ सै थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। मेरी सभा में मोर? चोर। चोर कहे, मोर कहे? चोर महाराज, चोर। राजी होके मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। सै थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। मैंने फतवा जारी कर रखा है। किस बात का? अगर मेरे राज में कोई चोरी करता है, उसके हाथ कटवा देता हूँ। अच्छा। कोई जारी करता है, भाण बेटी पे गंदी नजर गेरता है, हाँ। उसकी आंखें निकलवा लेता हूँ। ओहो। इस डर से अकबर के राज में ना चोर ना जार। महाराज, लेकिन आज इस भरी सभा में वो चोर बैठा है और मुझे बिल्कुल दिखाई दे रहा है महाराज। कमाल हो गया भाई, सभा में ही है। जी। कोई उठ के नहीं भागेगा भाई, सारे बैठे रहना। और जो भागे वो ये चोर है। कोई नहीं भाग रहा। अरे ना देखी न सुनी मन्ने, ना देखी न सुनी मन्ने ऐसी घटना रैयत म्हारी में। देखे सारी राती, सारी राती जाग के काढूं जियारा मेरा घारी में। सारी रात जाग के काढूं जियारा मेरा घारी में। चल नाम बता। अच्छा। नाम बता, उका गाम बता। महाराज, नाम गाम नी, उसे आज भरी सभा में पकड़ के ठाऊंगी। शिरोड़ का तो कोन्या, इसे लागे। जसवंत तो कोन्या, हम नहीं बूझू। नाम बता, उका गाम बता। एक काम कर, हाथ पकड़ के उसे उठा, फिर दंड दे दूंगा भारी मैं। दिख शेर खान से, शेर खान से, अरे, अरे, अरे। शेर खान से रे नाम चोर का जो रहा रियासत सारी में। शेर खान से नाम चोर। चोरटे। कर लो भलाई। हाँ। एक तो बुक करके लाए, ऊपर से चोर और बता रही। और कर ले बुकिंग। या 1-2 लाख रुपए और दे दो फालतू। लड़की, ये चोर नहीं है। नहीं महाराज, यही चोर है। ये हमारा साला है, प्रधानमंत्री बनाऊंगा इसने तो मैं। ये चाहे तेरा साला हो या साली हो, लेकिन मेरे लिए तो सिर्फ चोर है। ए इसा कौन सा लुट्या माल तेरा? इसा कौन सा लुट्या माल तेरा? तन्ने चाहिए भेद बताना। दिख 15 रोजी, ओ, 15। 15 दिन। हाँ। दिख 15 रोजी धोरे डाटा यो, भरो नहीं हरजाना। 15 रोज धोरे डाटा यो, भरो नहीं हरजाना। पकड़ी गई चोरी, पकड़ी गई। रुको तो सही। अरे 15 दिन तो छुट्टी गया था। इसका देख तो लूं मैं चेहरा। पीछे हो। चोर। चोर क्यों? खामखा की चोर। इसने कहा कि 15 दिन। अरे 15 दिन तो मैं सोमवती के पास में गया था। फिर या कड़े तै आगी? या तो खामखा की बात है, ये तो झूठ बोल रही है। अच्छा? हाँ। मैं झूठ बोल रही हूँ? झूठी है तू और के। चिंता मत कर। महाराज, मैं झूठ क्यों बोलूंगी महाराज, मुझे क्या फायदा? तू झूठ न्यू बोलेगी, तन्ने और पैसे चाहिए। अरे मुझे पीसे चाहिए, पहले ले लेते पीसे। लेकिन लड़की, शेर खान, इसका मुंह देख, इसने आज ही डाढ़ी बनाई, इसके लंबी डाढ़ी थी पहले। नाक के बाल भी तो कटवा लेता, दिख रहे। छोड़ दे ना, तू के ले के बाल बाल जिक्र कर रहे हैं। शेर खान खो दे ईमान, शेर खान खो दे ईमान। नटनी मेरे बात जचे कोन्या। मैं छोटी जात, मैं छोटी जाति बड़ा ओहदा, थारे मेरी बात पचे कोन्या। छोटी जात बड़ा ओहदा, थारे मेरी बात पचे कोन्या। तो सुन, जो करे अपराध, हाँ जी। जो करे अपराध शेर खान ने, क्रोध ते मेरे बचे कोन्या। दिखे ठाडे की सब बने हिमाती, हीणे की ओर खिंचे कोन्या। ठाडे की सब बने हिमाती, हीणे की ओर खिंचे कोन्या। अगर इसने गलती करी होगी जी। यो फिर ते रास रचे कोन्या, इस ठोकूंगा जुर्माना। अरे कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। एक बार और सोच ले, तूने बहुत बड़े आदमी के ऊपर आक्षेप लगाया है। महाराज, मैं क्यों झूठ बोलूंगी? अगर झूठी निकली तो तुझे सजाए मौत दूंगा। बिल्कुल महाराज। मंजूर है? मंजूर है। हो जा पीछे ना, आ गया भाई। ठीक है महाराज। हाँ जी। शेर खान। हाँ जी। तेरी छह बेबे ब्याह रखी है। फिर और ब्याहनी चाह रहे हो? ना और नहीं, काल ने दुनिया न्यू कहेगी, देख साले के भी शर्म ना करी। भरे दरबार में न्यू बोली या कि ठाडे के सब बने हिमाती, हीणे की कोई बात सुनता कोन्या। अरे मैं सुनता हूँ। सुनते हो? अगर कोई गलती होगी तो बता दे, मैं कर लूंगा एडजस्ट। कोई गलती नहीं हुई जी, खामखा की बात कर रही है, जो झूठे इल्जाम लगा रही है मेरे पे। याद कर ले। सारी बात याद है। अरे तू शराब पिए घूंट घाट मार के। अरे घूंट मार के भी ना, घूंट मार के चोरी करता डोलूंगा मैं, घूंट मार लूं तो। हाँ, बात तो सही है। लेकिन शेर खान, भरी सभा में सवाल और जवाब कर, तकरीर दलीलें पेश कर। बिल्कुल पेश सुन करूंगा। मेरी बात। कहिए। ओए भरा हुआ, भरा हुआ दरबार शेर खां, दे दे सही बयान मने। बिना खता, बिना खता बेबात या नटनी, कर रही से परेशान मने। आज लेणी पड़ जा जान मने। आज से पहले, आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मने। आपको क्या लगता है, ये सच्चाई है क्या? इसने इसकी शक्ल नहीं देखी? सारा दरबार तेरी तरफ है। ये तो सारे राजपूत हैं, इसलिए नाट रहे हैं। ये कह रहे कि नहीं देखी शक्ल इसने। हाँ, ना देखी जी, बिल्कुल भी ना देखी। सबको विश्वास दिला। दिला दूंगा। अल्लाह ताला, पैगंबर गुरु मोहम्मद, नूरे बीबी फातिमा, अल्लाह राजी, आबे जमजम नीर, मक्का मदीना की कसम खा कि तूने इसकी शान नहीं देखी। अल्लाह खाजी। अरे राजी। नूरे बीबी खातिमा। फातिमा। आबे खम खम खीर। अरे जमजम। मक्का खदीना। हट उल्लू का पट्ठा। और आपकी भी कसम, मैंने इसकी शक्ल नहीं देखी। आपका मरा हुआ मुंह देखूं मैं। चक्कर आ रहे हैं। एक काम कर। हाँ। अपने बच्चों की कसम खा। सलमान की कसम, शाहरुख की कसम, आमिर की कसम, इरफान की कसम। अरे कितने ले रहा है? 40 हैं जी। 40 बच्चे? और घरवाली बताऊं? कितनी? सात। सात घरवाली। सात पंजे? 33 हूँ मैं, सात पंजे तो अभी। और शादी कितने साल हो लिए? 2.5-3 साल ही हुए जी बस। हैं? 3 साल में सात बीवियां ले रहा है, 40 बच्चे। हाँ जी। गैल तो लाई थी? ना, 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 सब अल्लाह ताला की देन है जी। ये तो कुतिया भी कोई फेल कर दिया इन्होंने तो। देख लो जी बस। किसकी देन है? अल्लाह ताला की देन है जी। बहुत मेहरबान है अल्लाह ताला। हम पे मेहरबान ही रहता है अल्लाह ताला। हाय हाय। ये म्हारे आले कहेंगे, शेर को बच्चो एक ही अच्छो। ये हम दो, हमारे दो, ये कोन्या माने भाई। टेम वो भी आ सके, तम भी कर लिया करो इतने। टेम वो भी आ सके, ऊपर अल्लाह नीचे मुल्ला। करा करो भाई, कोई दिक्कत ना, करा करो। पांच तो होने चाहिए कम से कम। भाई, अभी भी विश्वास नहीं आया? हाँ जी, नहीं आया। ये कुरान शरीफ है। अच्छा। और सच्चा और पक्का मुसलमान कुरान शरीफ को हाथ पे लेकर कभी झूठी कसम नहीं खाएगा। मर सकता है, लेकिन झूठी कसम नहीं खाएगा। ला इलाहा इल्लल्लाह। आमीन। हाँ। कसम खा कि तूने इसकी शक्ल नहीं देखी। कुरान शरीफ की कसम, मैंने इसकी शक्ल नहीं देखी। ताली बजाओ फिर तो नहीं देखी। यो ठाणी हाथ कुरान तने, ठाणी हाथ कुरान तने, और कसम खुदा की खाणा। है खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। वाह शेर खान वाह। अब इस लड़की का क्या किया जाए? इस लड़की का? हाँ। इस लड़की को भी मार दिया जाए। दरख्वास्त के कुल हालात को पाक अदल के दरमियान रखकर हाँ। अकबर की शालीन अदालत शालीन वाकयात पर गौर फरमाती है। हाँ। इस महजूम झूठी मक्कार, इस लड़की को हाँ। महजूम इंसान के तहत ले जाकर कत्ल कर दिया जाए। महाराज, ये क्या कह रहे हैं आप? तू झूठी है, मक्कार है, लालची है, फरेबी है। महाराज, अगर मुझे लालच होता तो मैं तो आपसे पहले ही ले लेती धन माया। ये सच्चा और पक्का मुसलमान कभी हाथ में कुरान लेकर के झूठी कसम नहीं खाएगा। अच्छा। हाँ। आपको लगता है कि महाराज मैं झूठी हूँ? हिंदू गीता पे हाथ रखे और मुसलमान कुरान पे हाथ रखकर झूठी कसम खाए, उसको दोजख नरक मिलता है। तो ठीक है महाराज, आप मुझे जो भी सजा देंगे मुझे मंजूर होगी, लेकिन महाराज कहते हैं मरने वाले की आखिरी इच्छा पूरी की जाती है। महाराज, मरने से पहले मेरी आखिरी इच्छा ये है कि मैं शेर खान से सिर्फ 5 मिनट बात करना चाहती हूँ। करवा दूं जी? कर सकते हो। हाँ। हे साची बात कहूँ सूं नटनी, साची बात कहूँ सूं नटनी, इसमें कौन सी चोरी से? तू जिसने नटनी, तू जिसने नटनी समझ रहा यार, चाप सिंह की गोरी से। जिसने नटनी समझ रहा या, चाप सिंह की गोरी से। चाप सिंह की लगी, सोमवती? सोमवती महाराज। कौन? सोमवती हूँ मैं। औरत। अरे सुन, ए, अरे पकड़ियो, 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 इधर आ। बेटी। जी महाराज। तू चाप सिंह की पत्नी? हाँ। सोमवती? जी बिल्कुल महाराज। हे लाडो, तन्ने पहले क्यों नहीं बताया? महाराज, इसने ये जो झूठा जाल बिछा रखा था महाराज, इसका भी तो पर्दाफाश करना था। अकबर किसी के आगे नहीं झुका, लेकिन आज एक हिंदुआणी के सामने घुटने टेक के माफी मांगते, बेटी गलती कर दी, गलती होगी। अरे नीच कहाँ गए? जिल्ले इलाही, मुझे बकरी का दूध काढ़ने जाना आज। हरामजादे। अभी काढ़ेंगे तेरा दूध। अरे तू न्यू कहे। जिल्ले इलाही। इसी की तिसी बढ़गा जिल्ले। मेरा पेट खराब हो रहा जी। मैं करूंगा। अब भाई चाप सिंह को सजाए मौत दी, उसकी गलती की क्षमा याचना चाहता हूं और चाप सिंह को बाइज्जत बरी करता हूं। और इस नीच काफिर को रुक जाओ जी। अरे तन्ने तो कसम खाई थी, न्यू बोल्या, इसकी शक्ल शान नहीं देखी। अरे नीच, न्यू तो बता दे, जब तन्ने इसकी शान ही नहीं देखी, पर जांघ पे तिल का निशान कड़े ते देख लिया? जिल्ले इलाही, मेरी 2 मिनट बात करवा दो जी बस। क्या करेगा? 2 मिनट। तेरे को सजाए मौत दी जाती है। रुको जी, 2 मिनट तो रुक जाओ। के काटेगा 2 तू धर्म बाण सै। महाराज। ना बेटी, बाण ना बने, म्हारा बेबे भी चाले। तू धर्म बाण सै सोमवती, इब तेरे हाथ में डोरी सै। वो बेगराज इंसाफ करणिया रे, वो मालिक सच्चा जोरी सै। बेगराज इंसाफ करणिया, मालिक सच्चा जोरी सै। अमित चौधरी ने बंद करया। कितने लोगों को प्रोग्राम पसंद आया, ठा के बता दो एक बार। भाई वाह। अमित चौधरी ने बंद करया सत बीरां का अजमाना। अरे हुआ मुकदमा म्हारी सांग का।